जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल अनीस सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हूँ संगवारी हो, आप मन बढ़िया हो, मस्त हो। अब हम बैकग्राउंड देख के जान सकत हो कि हमन गांव में हन, अपन गांव आ हन घर। तो अभी सुबह सुबह के 9, 8:30 होथे और एकदम ज़्यादा ठंडी है संगवारी हो, बहुत ज़्यादा ठंडी है यहाँ गांव में। और मैं आज हम अपन गांव के घर कैसे है ओला आप मन ला दिखाना चाहत हूँ संगवारी हो। तो वीडियो में अंत तक बने रहू संगवारी हो, कि हमर वीडियो में अंत तक देखू, मतलब कि हमर घर के, हमर गांव के घर अउ कैसे हे। तो आप मन जानथो कि मैं अपन गांव में नहीं रहूँ, हमन कहीं बाहर, हमन बाहर में रथन। तो अपन गांव के घर ला दिखाहूँ आप मन ला। तो वीडियो पसंद आही त लाइक, शेयर, कमेंट और जो संगवारी मन मोर चैनल में नया होहू ना, ओमन फट से सब्सक्राइब कर दू संगवारी हो, ताकि आगे की वीडियो आप मन ला देखे ला मिले। तो मैं हम संगवारी हो, मैं बैठे हूँ अभी बाहर तरफ, घर के बाहर। तो घर के बाहर में ही हमर कोठार हेवे, आंगन ही हमर कोठार आंगन हरे। और ये हमर ट्रैक्टर हरे खड़े हैं। अब बाबू के तो यहाँ के ठंड के देखे नाक बहना चालू हो गए। दिखा बेटा, तोर नाक ला दिखा। ओ, बाबू के नाक बहना चालू हो गए हेवे। तो दिखाथों आप मन ला मेहर। तो चलो बैक कैमरा से दिखाथों, तब अच्छा से दिखी, है ना। चालू करथन। संगवारी हो, हमर कोठार आंगन बाहर के नज़ारा कुछ ऐसे हे। तो ये ट्रैक्टर, यहाँ पे थ्रेसर रखाए हेवे। वो तरफ हमर, वो तरफ ना जाए के रास्ता में हे, हाँ, तालाब हे छोटे से, वहाँ हमन नहाथन भी। और ये दे कुछ ऐसे हे, ये साइड में ही बाड़ी हे हमर, जो बाड़ी में हमर कुछु नहीं लगे हे संगवारी हो, कुछ कुछ ऐसे लगाए हे शायद तक। और ये ट्राली हे, ये पार बैल वैल बंधाथे एमन में। तो चलो चलथन हमर हा अंदर की ओर ले जाथों। और यहाँ पे हमन हा अंगीठा जलाथन रात में, देखे दे लिपा गे हे। तेरी ए तरफ, ओ तरफ अउ रहिस हे परछी जो टूट गे हेवे, तो ये बाहर तरफ के परछी हरे। दे देखथो हमन, चलो चलथन हमन अंदर। तो ए तरफ गाड़ी रखा हे, मोर स्कूटी, अउ ओकर हमर यहाँ बेबी चाचा के बाइक रखा हे, यहाँ पे बाजवट रखा हे, कोई आथे त बैठथे। और यहाँ पे हे हमर टीवी रूम। ये देखो कचारगढ़ से लाहन ते वाला फोटो हरे रानी दुर्गावती। और ये हमर गोड़वाना समय, गोड़वाना वाले घड़ी लगे हे हमर घर। खोलथन, अभी लइका मन सब स्कूल के लिए अंधेला हे संगवारी हो। यहाँ ये दे, यहाँ पे टीवी रखा हे और यहाँ पे बेबी के दादी सोथे। चलो फिर चलथन हमन अंदर। दे अंधेला अंधेला हे संगवारी हो, गांव के घर बहुत बड़े रथे तो सब हर रूम में लाइट नहीं रह सके तो अंधेला हे दे। तो ये ऐसी हे, यहाँ पे जस्ट घुसथन तो यहाँ पे कुछ कुछ सामान रखा हेवे। तो मैं कते तरफ से स्टार्ट करूँ, ए तरफ से स्टार्ट करथों। तो यहाँ पे हे हमर, देखो यहाँ पे धान वान भी रखा हेवे। यहाँ हमन पूजा भी करथन, यहाँ भगवान रूम भी हमर पूजा भी करथन। और ये वाले रूम में दिखाथों, यहाँ भी, यहाँ के लाइट कहाँ से जलथे? तो यहाँ लाइट हे लेकिन नहीं जलत हे। यहाँ पे हमर गैस हे, अंधेला लगत होही संगवारी हो। यहाँ भी हमन खाना वाना बनाथन, मतलब यहाँ पे गैस हवे। और दिखाथों, दे यहाँ पे का हवे। यहाँ पे कुछ कुछ सामान हवे। और ये हमर किचन, छोटे से गांव तरफ के किचन कुछ ऐसे ही होथे संगवारी हो। और ये दे चूल्हा, हमारा खाना बन गे हे, काबर कि रोजगार गारंटी चलत हे ना, त मोर देवर देवरानी मन चले गे हेवे। और ये देखो, जैसे अंधेला अंधेला। अब आथे मोर, हमर रूम के बारी। तो कुछ ऐसे ही हमर रूम हर, ये दे सोए रहे तो पूरा ब्लैंकेट ऐसी रखाए हेवे। ड्रेसिंग टेबल, ये अलमारी, मिक्सी मन खराब हो गए संगवारी हो, इसने टंगाए हेवे। तो ये हमर रूम हो गए। ये मशीन, जब घर तरफ रहत रहे ना, तही तरफ सिलाई करत रहे हूँ। और ये हरे हमर आंगन, लाइट के कारण, सूर्य के कारण, ये पूरा हमर देख सकथो ये आंगन। तो हमर घर ह ऐसे कुछ चारों तरफ हे संगवारी हो, दिखात हों मैं ह। वीडियो भी बहुत लंबा हो जाही, पूरा घर ला दिखाहूँ तो। कुछ ऐसे हेवे। तो चलो चलथन ए साइड। ए रूम मन पूरा अंधेला हे संगवारी हो। ए रूम भी पूरा अंधेला होही। ए ददा, निकलत नहीं है, हटा, मैं नहीं निकालों। तो ये रूम, और ये रूम हा भी हमर भगवान रूम हरे, हमर देवता रूम हरे। और चलो चलथन ए साइड, कपड़ा मन पूरा टंगा हे, गांव तरफ ऐसे ही टंगे रथे सब। और ये तो हमर समझ जा स्टोर रूम, ऐसे यहाँ पूरा खातू रखा हेवे ना, ये पूरा खातू रखा हे। ए हर, एमे भी हे सामान, ताला लगे हेवे। ए हमर देवर देवरानी मन के रूम हरे, भी लगे हे, ओमन माटी डाले बर चल दे हेवे। और ये हमर चौरा, ये हमर शादी के मुड़ा हरे संगवारी हो, हमर मन में ऐसे ही बड़े वाला लगथे, मोर शादी के हरे। और ये हमर चौरा देखो का डिजाइनिंग कैसे हे संगवारी हो, जरूर बताहू कमेंट करके, मोला बहुत अच्छा लगथे, बहुत अच्छा लगथे ना। तो ऐसे ही कुछ हमर घर हर, पूरा डिटेल से देखो ना, पूरा लंबा हो जाए। ये तो आ गेन हमन बाहर साइड। तो संगवारी हो, अब 12 बज गए हे, अब मैं नहा के फ्रेश हो गई हूँ। और हाँ, आप मन हमर घर ला तो देख ले, घर के टूर, तो साथ साथ में अपन खेत ला भी दिखा लेत हूँ संगवारी हो कि मतलब का का लगे हे हमर अभी खेत में गर्मी फसल। ते आमा, मतलब ये लगे नहीं है, पहले से लगाए हन, मतलब वहाँ लगाए हेवे। और ये आमा जो बहुत मीठा होथे, बड़े बड़े फलथे, ओ वाले हे, बड़े वाले, छोटे वाला। तो देखो संगवारी हो, ए मन तो एमे नहीं लगे हे, दे ए खेत मन में नहीं लगे हे अभी कुछु, अब लगही। ओ नीचे वाला खेत हे ना, ते मन में लग गे हे धान। अब मैं बैक कैमरा से दिखात हूँ, ए पार का लगे हे तेला ना। संगवारी हो, देखो, ये खेत में, एमे पूरा मटर और कुछ कुछ लाख वगैरह, ये दे, इतना ठन में लग गे हे। ते देखो, अभी छोटे छोटे हेवे। ये मटर हरे बड़े वाला, दे बड़े बड़े मटर। ए मन में बो हे संगवारी हो, चना हे ए मन में। ये भी एकदम छोटे छोटे हेवे, अभी अभी लगे हेवे, देख सकथो। दे बड़े होए रहतिस ना, तो जरूर चना भाजी तोड़े रहतेंव मैं हर, है ना। दे देखो कितना मस्त है, थोड़ा वो बड़े होही ना, तब एकदम मस्त लगही हरा हरा। ये दे अभी पता। तो संगवारी हो, चलथन, ये दे पेरा मन ला जलाए हेवे। अउ ये दे जाम पेड़ मस्त, वहाँ पास भी रिहिस एकदम बड़ा बड़ा होए, मीठा मीठा, ओला कटा गे हेवे, छाँव होथे कहिके। तो ये दे फिर जग गे हेवे। ददा एक रागी लगा हे, पूरा भोड़ू भोड़ू हेवे। ये दे, ए मन में भी मटर हावे, देख सकथो। ये भी का लगा हे भई, एमे पता ही नहीं चला। अच्छा, लाख हरे संगवारी हो, लाख, लाख लगे हेवे, पता नहीं चलत हे, एकदम छोटे छोटे हे, काबर की ते मन में पूरा लाख और मटर और चना लगे हेवे। देख, एकदम पत्ता मस्त बड़ा बड़ा वाले लगत हेवे। एमे जाके देखथन, एमे भी शायद तक लगे हे लाख या मटर, ऐसे कुछ लगे हुए। ये छिंद ला काट दिन का तो एकदम मस्त बड़े बड़े होए, अच्छा मीठा भी रिहिस हेवे। हे दे हमर खेत संगवारी हो, देखो। अउ तो तभी मैं गिर गे रहे हूँ। तो संगवारी हो, हमर खेत मन कैसे लगिस हे कमेंट करके बताहू। और देख चुके हो हमर गांव के खेत और घर के का टूर देख चुके हो, कैसे लगिस हे कमेंट करके बताहू। अउ मैं हर अभी जहूँ निकलहूँ मोहला संगवारी हो, काबर की कपड़ा उपड़ा भी नहीं धुले हे उनकर स्कूल वाले, जूता मोजा मन, कल संडे ना, तो कल धोना हे। तो आज सैटरडे, आज मोर छुट्टी रहिस हे ना, तो मैं हर नहीं गे हूँ। तो आज अभी शाम तक जाबो। तो अभी चलो चलथों घर तरफ। ये दे घर हे हमर, ये घर हे। तो जात हूँ, प्रिंस ला सुलाहूँ, काबर कि गाड़ी में ना सो जही, और मोर चावल भी पकड़ना है, तो कैसे पकड़ के बैठूँ, ओकरे कारण चलो मैं ओला सुला लेत हूँ। ओकर बाद हमन 4 बजे निकलबो मोहला। तो चलो संगवारी हो, वीडियो ल मैं यहीं एंड करत हूँ। कल मिलबो एक नए ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।